अरे भाभी सा, थे इतो मोड़ो कीकर कीधो? मैं तो रखने आगी मटकी। अरे आज तो महाराज ठाट ही ठाट वेग्या, आंबा ही आंबा ने मटके ही मटके आई गई है मंदिर में तो। अरे आज तो आंबा ग्यारस है के पुण्य कमावा में कुण लारे रेवे, पछे मैं ही आगी देखो। थे तो आया भाभी सा ने लारे देखो, थोरी जेठोणी देखो मटकी रखा जावे मंदिर में। अरे हऊ होरा ने तो कदी एक लोटो पाणी कोनी पायो, ने मंदिरों में मटकियों रखे। हऊ होरा री तो सेवा कोनी कीधी, लाण हऊ ने तो जीवती ने मारी, रंडी रोंड केवे ने केड़ी तो बोले, ने ए देखो ए मटकियों रखी मंदिरों में। भाभी थे धीरे बोलो, हुणियो नी तो थोरो फेटियो पो फाड़ी, थोने ठा कोनी मारी जेठोणी है केड़ी। हालो फटाफट हालो, मारे मटकी रखणी है ने फिर आंबा ही वोटना है। मैं ही जाऊं, मैं ही टाबरों ने आंबा पा वोटूं पहला। काकी सा, आज आंबा ग्यारस है के, जो मैं कियो मैं ही आंबा पा वोटूं, थोड़ो पुण्य मैं ही पो कमाऊं। आज कोई ग्यारस है, मारे तो निर्जला ग्यारस है, जो कोई एक घूंट नी पाणी रो गोतड़ा नीचे नी उतारियो हवार की। जको अबे मैं एक एक ने आंबो देवा ने कदी जाऊं? जको यूं करजो काकी सा, थोरे तो हैंग पोतरा पोतरी मिलाई ने हात पोतरा पोतरी है, विनों ने हैंगों ने एक एक दे दीजो, एक थोरे, एक काको सा रे, ने एक थोरे बीनणी रे, ने एक थोरे बेटा रे, ने वेरे थोरे नैनक्या बेटा रे, ने वेना रे, ने कन्ने ए थोरे घरों में हैंगों रे बरोबर गिणे ने एक एक आई जाई, जको आ टोकरी पूरी थोरी। वाह सा वाह बीनणी, जीवता रो, हाजा ताजा रो, घणो बढ़िया है, ग्यारस ने तो आंबा देणा ही सीजे। हऊ बेटी है, हऊ ने एक आंबो तक निकाल नी दीधो ने अठे टोकरियो भर भर ने आंबा देवे। काकी सा, मैं तो देखो मटकी रखने आगी, ने आंबा ही वोट दिया हूँ, ने वेरे थोड़ा घणा है जको नी, वा पेमली है नी, वने टाबरियों ने ने विने ने पा दऊ, जको लाण वे कदी आंबा खावे, जो विनों ने पा दऊ। मारे आंबा तो वोटना है अजे, मैं ही लाया हूँ आंबा। अबार लऊ, अटनी लऊ ने हैंग जाके टाबरों ने बीजा ने पा वोटूं। मैं तो टाबरों ने वोटूं ए घणा, कोई के टाबर खावे ने राजी वेवे। कोई ए बीनणी, थारी हऊ बैठी नी बेना माथे, था हऊ ने आंबो दीदो के नी दीदो? केड़ी हऊ ने कनी हऊ? मारे तो कोई हऊ लागे नी। मैं तो कोई दऊ नी आंबो इन डोकरी ने। अबे पकड़ो टोकरी, थोने हूपी, थे हैंग वोट दीजो, ने थे थोरे घर में खा लीजो। अबे मारे तो कोई है, नवजना ग्यारस है, जको एक घूंट पाणी रो गळा नीचे नी गियो है, जको अबे महू तो ऊभो कोनी रेवीजे, मैं तो कूलर चालू करूँ, कूलर हेठे बहूं। अरे सासू जी, थे अठे बेना माथे क्यों बैठा ने थोरो मुंडो लटक्योड़ो कीकर, कोई हो गयो? बीनणी, मोटोड़ी बीनणी नी, आंबा ग्यारस री आज आंबा बांटे री है, हेंगा ने आंबा बांटे री है, बाकी मने एक आंबो तक नी दीदो है। अरे सासू जी, थे आसो ही होस करो, अपोरे घरे घणे ही आंबा लाया, मारे नी लाया, के थू ही पा वोटजे ने बई रे हातू ही पा वोटाजे, जको अपो दोई रे घणे ही आंबा लाया, थे वोटजो ने खाजो, आसी देण कीधी, नी देवे तो नी देवे। अरे बीनणी, नी देवे तो नी देवे, बाकी थने ध्यान है, मारे हामे ऊभी ऊभी वने नी पड़ोसन ने दीदा ने टोकरी भर ने दीदा ने मने हुणा हुणा ने के मैं तो आंबा ग्यारस रा आंबा बांटू ने पुण्य कमाऊ ने, जको वा पड़ोसन कियो ही है कि थारी हऊ ने दे जो, के केड़ी हऊ ने कुण हऊ ने मैं तो कोई दऊ कोनी ने, जण मारो दिल तो दुखे, मने थोड़ो बुरो तो लागे, केड़ी केड़ी है मारी बीनणी, एक आंबा ग्यारस रो मने एक आंबो कोनी दीदो। अरे सासू जी, मैं दऊं नी थाने आंबो। अरे कोई है कि मैं तो मटकी रखन गई थी के वटे लुगाई हरजस करा बैठी थी। जब मैं थोड़ी देर बैठ गई, मैं के आज तो ग्यारस है जको थोड़ा तो राम रा नाम अपो ही ले लो। अण वास्ते मोड़ो वे गयो। बस अबे अपो रे आंबा ही वोटना है। मैं लऊं आंबा, तो थे थोड़ा हाथों दईजो, ने थोड़ा आंबा मैं ही पा वोटूं। सासू जी, आवो लो आंबा, ए वोटो पा। आंबो खाऊं पा। अबे तो मैं तो मंदिर मटकी रखने आगी, पीपल ही हींच दी ने पूजा ही कर ली, ने नी आंबा ही बांट लिया, अबे आंबा खाऊं। ओ हुणो के? अरे, ओ कोई करे रे तू? आंबा री पेटी पूरी लेने कीकर बैठी है? अरे, मारे तो निर्जला एकादशी है नी, तो पछे नी कोई दूजो तो खा नी सको, आंबा ही खावीजे ना आंबा ग्यारस में, जब मैं तो आंबा खावा बैठी। अरे तो आंबा खावीजे तो कोई पूरी पेटी थोड़ी खाई, इतना आंबा खाई। आ थोने अठे ज्ञान देवा कोनी बुलाया हूँ मैं, ने थोने को तकलीफ है पेटी खाऊं के नी खाऊं? मार भाई कनु मंगाई, मार भाई लेने आया, थोने तो कियो वेतो तो थे तो लई नी को देवता नी, पया पया ने तो मरो। अच्छा, था भाई फोकट लान दीदी? फोकट वेर कीकर लान दई? पछे मारे भाई रे को वठे बगीचो लागोड़ो अम्बा रो, पया भेजिया मैं वने, सोरा कनू फोन पे कराया, जणे वो लान दीधा। थू थू है थारा भाई ने। अरे, बेन कनू अम्बा रे पेटी रा पया लीधा। हाँ तो लईस नी पछे, मारे भाई रे को फैक्ट्री थोड़ी लागोड़ी अम्बा री, वो ही बाजारू खरीद ने लेने आयो है। मारे भाई तो घणी फोकट लान दे दे, बाकी एनी मारी भाभी बंटी है, जको वा लावा कोनी देवे। अब तू यूं बता, मन क्यों बुलाया है? तू अम्बा तो एकली खाई के मन दई? ना, मैं तो यूं कहती कि मैं अम्बा खाऊं जो तो एक महीनो अम्बा री पेटी वेरे पड़ी है, जो वा अम्बा री पेटी मन लान पी देईजो। हगार करूँ री हूँ तो हगार वस में उठनो नी सीजे के, जो आ अम्बा री पेटी खत्म वे तो वा दूसरी लान दे दीजो। कोई? इत्तो हैंग खाई तू? ते जाओ लेने आओ पेटी। लव मारी माँ। जेठाणी सा पगे लागू, आंबा ग्यारस है जो मैं क्यो जेठाणी सा ने एक आंबो देने आ जाऊं। नायोड़ी बीनणी, काकी सा पगे लागू। अरे आंबा ग्यारस रा आंबा बांटन आया थे? हाँ, आंबा बांट री थी के जो हैंगू पहला सासू जी ने आंबा दीदो, ने पछ मैं क्यो अब जेठाणी सा ने, जेठ जी ने, नई बीनणी ने इनो ने दे दूं, ने पछ घरे बारे ने आड़ोसी पड़ोसी ने दे दूं। लाया है आम तो ला, रख दे। ठीक है जेठाणी सा। बीनणी, अन मूं चार आंबा ले ले, थारे न थारे धणी रे, ने थारे होरा जी रे, ने थारे हऊ जी रे, बाकी पछे आखती पाखती बांट लूं मैं। ए काकी सा, हेंग जणा आज आंबा ग्यारस रा आंबा बांटे, आंबा ग्यारस रा आंबा बांटे काई वेवे? अरे नई बीनणी, आंबा ग्यारस ने आंबा बांटे घणा रो पुण्य मिले, जणो आज लोग आंबा बांटे। अच्छा यूं, जण तो मैं ही आंबा बांटू। लो लावो, चार आंबा मैं ले लूं, पछे मैं आंबा लेने आऊं, मैं ही मैं ही बांटू। सासू जी, लाओ नी, इत्ता आंबा पड़िया है, थोड़ा मैं ही आंबा बांटने आ जाऊं, आखती पाखती टाबरियों ने बांट लूं और दादी सा ने, ने काकी सा रे टाबरियों ने देने आ जाऊं। कई बीनणी, कने देवा री बात करे री है? वने डोकरी ने कोई जरूरत कोनी, वने कोई देवा री। सासू जी, वे थारा हऊजी ने मारा दादी हऊजी है। मारी माँ तो मने ए संस्कार दीधा है कि कोई भी चीज बांटो, कोई भी चीज जिमावो तो पहला बड़ा बुजुर्गों ने टाबरों ने जिमाना चीजे। हैंगू बड़ा तो दादी सा है, तो मैं दादी सा ने बांटने आ जाऊं, काकी सा टाबरों ने बांटने आ जाऊं, पछे आखती पाखती बांट लूं, थोड़ो पुण्य मैं ही कमा लूं। बीनणी, कोई जरूरत नी वठे जावा री, हाथ पा तोड़ूला इन हाथों, आंबा पा दीधा विनो ने तो। कोई सासू जी, थे मारा हाथ तोड़ो? थे कई क्यो, हाथ तोड़ो मारा? अबे खाजो इन हाथों गरमा गरम फलका। अरे खुद तो खुद री हऊ री सेवा कोन कीधी कदी, ने मारे आस करो कि मैं तोरी सेवा करूं, तो भी मैं कर री थी। बाकी आज से जो बोल्या हो नी, अबे इन हाथों गरमा गरम फलका खाजो थे। अबे ये हाथ टूटोड़ा है, आज टूटोड़ा है थोरे वास्ते। अब कई